जब सोची ना कि रील बनाई तब हुक दे लाइन कट जाला। लाइन घर में कटल बन दुआरी पर के थोड़े कटल बन। जरा देख के जरे के बाद जरो आ जरा मरे के बाद मरो। हमार काम बा रील बनावल। रील बनाई बा पैसा कमाईब। आज हमरा घर में ना रही तो कोई दे दी हो। आय मुंह ले लेवन हाथ ना आदमी हाथ का कहे खातिर के फलाना रील बनावतिया हो पैसा कमातिया। कौन तो लोग तू नहीं खसन के मोबाइल धराई या रील बनाई नहीं खन जा लौका त नत लौकस जा। हम न रील बना लेहिब को घरी देखत रहो कि के बा के नहीं खे। लाल दुपट्टा हाय हाय लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा की झोंके से। मुझके पिया ने देख लिया हाय रे झोंके से। मना कि मेरा दिल ले गाओ मगर मेरी जान दे गाओ। काहे ना तो हो लइका कोई बता हैं लइका बियाह बारू हैं रख रे रौ कनु का होता मदरक बाबा रहेला बमला मोय बताला तोर बारे में तू लख ले कोनो के हर जादू रील बनावा तनी रील तो के ना मारो मोर ले त हमके बना दे लिया तो के बना दिए। हां हाँ ठीक कहताड़ू देख हम तू मिल के रील बनाइल जाई आ पैसा कमाइल जाई मिल के। हाँ कैसे तू नाच हम बनावा तनी। ये रील हो कि डांस हो। डांस करे के गाना गा के कर हम को बना क्यों गाना केवन चो कौन गाना तो कुछ नया ट्रेनिंग में होई तवन। हाँ गावा। अरे लागोता बेचार ये भतार देह गरम करो लागोता बेचार ये भतार देह गरम करो दिखाओ तो देखा रे ना कितना सुकून नाचे नहीं रे पैसा कमाई जाई। हाँ तोहरो के देही दे हम तो मने दे जो जो तो बना छिनरी बदले भी सही हो मेरा हरी पुत्र काटी फायदा। चलो चलो बनाओ चलो चलो गा के नाचो कोई बात नहीं मैं बनाती। खुदा करे खारिया खुद हूँ करे सुमा गोरे गोरे मुखड़ा पर काले काले चश्मा गोरे गोरे मुखड़ा पर काले काले चश्मा गोरे गोरे मुखड़ा पर काले काले चश्मा सबक बनाओ तू हम दोनों आदमी लोग को जाओ तोर लूर नहीं खेदे कहा तनी पकड़े के तो पकड़ ना तो बनाओ। हो देख तो कुकुरा ताकता हमरा के तो माइक बता को जाबो केने कुकुर ताकत आई हो तो हमार मोबाइल वाले के भाग देबू कि ना तू मोबाइल लगा बतावा हो भतर काती बनवाओ तो भी गाड़ियों में दिया इज्जत बनाई मामा हो इती इती हो करवाई आ तुरंते ओए ओए प्यार की का स्पेंडक पकड़ ला का पकड़ रील बना दे हमार रौआ को ये से रील बनावे लगनी जी हम बनाई ना बना हां बना दो लका खोली अब वो नचनिया बनब का बना बना के आ रील से पैसा कमाए तू मैं हमारा तू ही लोग तरह बताए रही चल बना हमले काहे ला बनाए के बता नीमा से बनाई की कुछ करब लोग चल ले सुनो रखती हां चली कोमरिया कोमरिया आओ कोमरिया कोरे रापालो लाली पोप रागेरु अरे हम नाची ना रोही इते वाला छिना कलिबा आ हाय का आ का घटियाई हो तो घटियाई रे कुछ कर मां अपन वीडियो ना में बनाई वीडियो बनाई बना तो बनाई बे ओए तो पैसा मिलता पैसा नो करी हो फार्मर भरल बनी हम तो ए दीदी जो हमर बनवा दिन हम नाचब का हो जाई नाचला से चल नाच बनाते गाना गाते ऐसा गाना गाए के बानो ऐसा नाचे के बा पूरा लौका अपने से टंगा के खड़ा हो जा मने सोसड़ो कोनो खुट्टी बनले बड़ू खड़ा है चल चुपचाप चल नाच कोमोदो डैमेज नहीं करबो ई गारंटी लिख के द कमर डैमेज नहीं करब ई गारंटी कारण नहीं को क्या होता
कनी से बोल के का बा उन्हीं से के झगड़ा चलना रे तो तू काहे जी आइल बाड़ू ओने झगड़ा कर चल बता सुलावत हई का हम बनावत रह देखी ना राउर मेहरानी नचनिया हो गेल बेस्टे हो का कहला जी इंस्टा पे आ तू कम नचनिया बाड़ू हमर डालिए ना ई तो मोबाइले ले ले बिया तू तो मार हिलोर में अत कैसे घुरी रे चिनरी बना लेनी चाहत ये डिलीट कर आई माई के मोबाइल ह नहीं हो तोरा के हो अनि ऐसा ने माइयो के मोबाइलवा के कवर बा चकुलिया के माई के हो चकुलिया के ओकर त हम लॉक जाना तनी बस हे राम जी मोबाइल चोरा के लिए बड़ी फोटो लागल बा अच्छा ई उनकर मोबाइल ह तू लेके भाग चलल बाड़ू रतिया के ना पता होत रहो जो उन लोग खले ही हो दूसरा के उही 7 गो 8 नंबर पर बाड़ी तू का चिढ़ात और तू तो 100 नंबर पे बाड़ू हम कौन की ओकरा के पटा के का करब रे उल में आलू ये तो हई हां हारू हई जब के मत देबो हमार मोबाइल लिया बमला ले बा अच्छा ई बताओ कि माने हमर मेहरारू से का करतड़ू क रुपया के देले बाड़ू के करा के कि माने केहू के पतो है कि जाके रील बना ले आ अपन बना के तो अब जाके समझ में आइल कि सारा पगले एकर कमाते नहीं के देख माने अपने त लाज शरम घोर के पिए गइल बाड़ू हम पिया मामा हम लोग भूख लागल बा उकुल रसा पिए वाला बेशर्मी के हद पार कर जाला उकुल शरबत हबू पार को के तो पियब ओकरा मैं कुल है ये मामा हमारे पचल बा पार हो जी बस पियब ला ओकरा मोबाइल लगा के हां आ ढोड़िया पस के नेतर कर ए दा मोबाइल रुका ए चाची जी को बात कही करता हूँ। और बात के बुरा मन जाए रौरे देखा देखी गांव बिगड़ा टटे आज रौवा बनाते निकाल ही बने पर्सन कोई और बनाई अब का ए मोबाइलवा में बनल बा तोहारो वीडियो एकरो वीडियो बनल होई अभी का करियन छोड़बे हम बनइले बानी धुर की स्किन लवा गाना छिनार वाला हम ना छिनार रोई कोल बानी औरत कितना बड़ा हां ले दिसले सिकले तू कर बाकी रखेले कर त का है तारा के बोलावे को नहीं का कि अब हमारा संग रील बना हमार मेहरारू के बोलैले बाड़ू पागल सन की जान के कि पागल सन की हम बिया के बोलावे जाई हां बामल हां साड़ी पर साड़ी पर हां कहते साड़ी देंगे फंस जाएगा तो माने तू ही साड़ी देवे वाली भइल बाड़ू अच्छा दा जा मोबाइल दा जा अपने तैयार भतार के दिहल पहना तड़ू देखा तमीज से बतिया का तमीज से बतियाई ला शर्म घर के पी घले इंस्टा बना पर रखलहु बाड़ी का जौन रील बनावे लागल बिना रखले बिया न चलू त बचलू कहां हो बामो ना तो बचलू बचलू ओही जनता ये भोसड़ी कुछ ज्यादा जी मर्दा पर प्यार आवता है आवारे रस बराबर चाची भौजी जब चाची फिर मार मत ढाक लो ओकरा खोस दे बोई में ब्याज बुआ पे ओय हो राम कैसे राम राम छी छी कैसे बोलते जरा और मेहारू आवा चार के फाल दे खावा चार का मोबाइलिया रील ना बनावल जा बना पैसा मिल बामो डॉलर लवा जब भतार ए कमाते भोसड़ा बा जब तो तक का रील चिमनी के पैसा से हमको रुपया खाई खइला पिला पागल संगी के पैसा चाहेला आज देखनी ठीक बा